जय बेसन प्रभु तेल कर तेल चटु दुआ प्रभु हे चाउल बरारु चटनी तोते बनाला को गुरियाणी चाउल बरारु चटनी तोते बंदाला को गुरियाणी अरे भासुथिलु तू तेल ऊपरे ठीक है तो भाई तोते चटुरे आनी छि छाणी अरे बिकु अछि गणी गणी कुकुरा पूछिछि घरे भुकु अछि मते कुकुरा पूछिछि घरे भुकु अछि मते और कान कोए मेरे चावलानो केते मते चावलानो केते ও জোহার ভিডিও মানে যদি ভাল লাগবা লাইক করবে কমেন্ট করবে সবসক্রাইব করবে এন্তা ভিডিও মানে আপনার লাগি বহুত আনমু আমি ছোট ছোট ভিডিও শর্ট ভিডিও মানে তো আপনার লাইক করবে সবসক্রাইব করবে জয় মা সমুনি জোহার।